साहित्यकार इंद्रजीत उराँव, इसके बारे में आज हम लोग देखेंगे। सबो को अयंग एडू चैनल की ओर से नमस्कार। आज हम लोग साहित्यकार इंद्रजीत उराँव, जो कि कुँड़ुख़ साहित्यकार है, उसके बारे में जानेंगे। चलिए, देर न करते हुए वीडियो की शुरुआत करते हैं। इंद्रजीत उराँवस गही भुइँहरी पद्दा लोहरदगा जिला ता भीठा पद्दा रहचा। ईस गही कुन्दरना 21 जनवरी 1945 ईस्वी चान नू मंजकी रहचा। ईस गही तम्बस गही नामे हाजरी उराँव रहचा। इंद्रजीत उराँव का जन्म जो हुआ था आपका लोहरदगा जिला के भीठा गांव में हुई थी। इसका जन्म 21 जनवरी 1945 ईस्वी को हुआ तथा इसके पिताजी का नाम हाजरी उराँव था। ईस मैट्रिक गही बिड़नन आदिम जाति सेवा मंडल हाई स्कूल भरनो ती कट्टियस। कोहाँ लुड़कुड़िया बलदेव साहू लोहरदगा ती बीए अरा राँची ख़ेख़ेल लुड़कुड़िया ती एमए गही बिड़नन कट्टियस। इसकी जो मैट्रिक की, ये जो है इंद्रजीत उराँव जो थे, मैट्रिक परीक्षा आदिम जाति सेवा मंडल हाई स्कूल भरनो से पास किए तथा उससे ऊँची पढ़ाई, मतलब बीए की पढ़ाई आपका लोहरदगा के बलदेव साहू महाविद्यालय से किए तथा एमए की पढ़ाई राँची से किए। इसके द्वारा 1975 ईस्वी चान नू जिला संपर्क पदाधिकारी गही ओहदा नू पलामू ती सरकारी नौकरी नना ओरे नंजस, यानी कि इन्होंने 1975 ईस्वी में यह जिला संपर्क पदाधिकारी के पद पे आसीन हुए और इसका जो प्रथम ये आसीन हुए आपका पलामू जिला में किए तथा 1978 ईस्वी चान नू राँची कोहाँ लुड़कुड़िया नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस तथा इन्होंने 1978 ईस्वी में राँची जिला के महाविद्यालय में कुँड़ुख़ पढ़ाने के लिए नियुक्त किए हुए। 1988 ईस्वी चान नू जनजातीय एवं क्षेत्रीय कत्था संदहा राँची ख़ेख़ेल लुड़कुड़िया नू कुँड़ुख़ बचतआ गे चाजरस तथा 1988 ईस्वी में जनजातीय एवं क्षेत्रीय कत्था संदहा, मतलब क्षेत्रीय भाषा विभाग में ये कुँड़ुख़ सिखाने के लिए नियुक्त किए गए। 2003 तथा 2005 गूटी तक भाखा खंधा बेल कंडो नू उक्कियस। 2003 से लेकर 2005 तक ये भाषा विभाग में अध्यक्ष के रूप में बैठे तथा 2005 ईस्वी में इन्होंने उस विभाग से रिटायरमेंट हो गए। 1978 ईस्वी चान नू ईस गही टूड़का खल्ली अयंग कुँड़ुख़ लील पुथी बीड़रा। इसका प्रमुख जो किताब था, जो कि नाटक थे, नाटक किताब था, वह था खल्ली अयंग। इसकी जो प्रकाशन हुई थी 1978 ईस्वी में तथा 1986 ईस्वी चान नू पुना खोर कुँड़ुख़ कतरंडी उरखा। इसके साथ ही 1986 ईस्वी में इसके द्वारा लिखी गई अगला कतरंडी पुस्तक जो थी, 1986 ईस्वी में पुना खोर प्रकाशित हुई। 2002 ईस्वी चान नू ईस गही दे टूड़का कुँड़ुख़ बुझुर नखरना बई तुर्रा अरा बंको कत्था कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पुना किचरी कुरर उरखा। इसी के द्वारा लिखी गई थी कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था। ये सभी 2002 ईस्वी में पुनः नए रूप से प्रकाशित किया गया। 1984 ईस्वी चान नू ईस गही दिम निमरचका भाखा झरिया कुँड़ुख़ पुथी पंचे डाड़ा नू Bihar State Text Book Publishing Patna तरले बीड़रा। इसी के द्वारा लिखी गई 1984 ईस्वी में किताब जो थी भाखा झरिया कुँड़ुख़ पुथी पांच भागों में प्रकाशित हुई। इस किताब को प्रकाशित किया गया Bihar State टेक्स्ट बुक पब्लिकेशन के द्वारा, पटना के द्वारा प्रकाशित किया गया। 1985 ईस्वी चान नू बीज बीनको पंचे खंधा नू जेवियर सेवा समाज संस्थान राँची तरले की खोड़हा मंझी नू बिड़रा और 1985 ईस्वी में बीज बीनको पाँच भागों में जेवियर सेवा समाज संस्था राँची के द्वारा प्रकाशित किया गया, जो कि इसी के द्वारा किताब लिखी गई थी। झारखंड शिक्षा परियोजना परिषद राँची तरले की बीड़का पुथी झारखंड शिक्षा परियोजना परिषद के द्वारा, इसके द्वारा जो लिखी गई थी पुस्तक, उसको प्रकाशित किए, जिसमें पहला आपका है बचना अरा सिखना डाड़ा 1, पढ़ो और सीखो भाग 1, अरा डाड़ा 2 ओन और अगला भाग 11, बरा गणित सिखरआ, मतलब आओ गणित सीखो, और कुँड़ुख़ परिचय पुथी तथा कुँड़ुख़ परिचय किताब इसी के द्वारा जो लिखा गया था, उसको प्रकाशन किया गया झारखंड शिक्षा परियोजना परिषद राँची के द्वारा। आकाशवाणी अरा दूरदर्शन तरले की कुँड़ुख़ कत्थन परदआ गे अकय दव दव नलख नंजस। इसके द्वारा कुँड़ुख़ भाषा को और आगे बढ़ाने के लिए दूरदर्शन हो या आकाशवाणी हो, सभी क्षेत्र में महत्वपूर्ण कार्य किए गए। के साथ ईस गही टूड़का नन्ना नन्ना अतख़ा कागज गुट्ठी नू ढेरिम बग्गे डंडी कत्थडंडी ख़ीरी चिपरकी रई। इसके द्वारा लिखी गई जो कुँड़ुख़ भाषा से संबंधित जितने प्रकार की पत्र पत्रिकाएँ हों, चाहे कत्थडंडी हो, चाहे गाना हो, सभी को समाचार पत्र में प्रकाशित किया गया। 20/3/2010 ईस्वी चान नू हतमा सरईटाँड़ मोराबादी राँची एड़पा नू पैरी बेड़ा नू ईस गही जियत उरखा केरा अरा ई राजी ती ओरे मंजस केरस। 20/3/2010 ईस्वी को ये अपने ही घर में, जो कि हतमा है, सरईटाँड़ मोराबादी राँची में, ये इसकी मृत्यु अपने घर पर ही हो गई और यह इस दुनिया से अलविदा कर गए। अगर आपको यह वीडियो पसंद आई होगी तो कृपया अयंग एडु चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें।